राम राम बेबे, राम राम भी कोनी करती तू तो। ए बेबे, मैं तेरी सुन ल्यूं सूं। सारी बाहणां नै राम राम बेबे। अरे कहाणी सुणावांगे बेबे, सुणियो किसी लागे है। सुणियो बेबे, ध्यान ला लियो। अर बेबे, किसा घमंड हो जे है अर किसा नी हो जे है, सुणियो तम सारी बात इसमें। राम राम बेबे, बाहण भाइयां नै राम राम, अर छोटे बड्यां नै आशीर्वाद। आशीर्वाद, खुश रहो अर राम राम बेबे। बेबे, एक बुढ़िया थी अर एक बेटा था उसके। हाँ। अर वा बहू बेबे इतनी लायक आगी, हाँ। जम्मा ए घणी लायक बहू आगी बेबे। हाँ, खुल गया बाग। जम्मा ए खुल गया बे, अर पढ़ी लिखी बेबे, बहुते सुथरी। बहुते सुथरी बहू। अर बेबे इतनी स्याणी, जम्मा सारा ए काम करे जम्मा। हाँ। अर उस आदमी की है नी, उसका बेबे एक बेटा हो गया, एक बेटी होगी, दो बालक होगे। हाँ। अर दो बालक होगे तो बेबे खर्चा भी बढ़ेगा, स्कूलां का भी है, आजकल बेबे और भी है। अर उसकी कमाई नी थोड़ी कम थी आदमी की। हाँ। अर बेबे उस लुगाई नै नी घणा टॉर्चर राख्या करता। हाँ। सारा दिन बेचारी 4 बजे उठ्या करती। हाँ। हैं, तन्नै मेरी चा नी बणाई, मेरा नाश्ता सही नी करया, हाँ। मेरे कपड़े दे दे, मन्नै ऑफिस में लेट हो रहा हूँ। जड़ै बेबे उसका नू राख्या करता खोदणी सारा दिन। हाँ। जणु यो इसतै चढ़े है। हाँ। बेबे वा भी जमा तंग आई। हाँ। सुणे जांदी बेचारी, टपा देंदी न्यू, चल कोई नी, ऑफिस में दुखी होड़ा हो है, तेरे पै छो तारे किम्मे नी बात। बाण पड़गी। बाण पड़गी, तार लेगा। तो एक दिन सासू नै नू बोली, अक मम्मी, आमदनी थोड़ी रहण लागी, ये इनकी तनख्वाह तो आधा ही भी ना चाले है। तै कहवै नी तो मैं इंटरव्यू दे आऊं अर मैं नौकरी कर ल्यूं, बालक स्याणे होगे। अर तू थोड़ा बहुत संभाल दे तो। बोली, हाँ बेटी, बढ़िया बात सै, संभाल ल्यूंगी। हाँ। अर बणी बणाई तो मैं दे दूंगी। तो नू बोली, ठीक सै। तो बे इंटरव्यू दे के आई, तो बेबे वा उसमें पास होगी। पास होगी। अर बेबे वा ला ली। हाँ। अर उसकी तो तनख्वाह भी आदमी तै भी घणी तनख्वाह होगी। हाँ। तो घणी तनख्वाह होगी तो रोशनी तड़के तो सारा करके जावे। अर बेबे माड़ी लेट हो जे तो ऑफिस में सुणावे। क्यों भाई लेट क्यों आओ, के थारा घर का राज सै यो? हाँ। नौकरी तो नौकरी ए है। बेबे कसूती तंग हो ली बेचारी। हाँ। एक दिन बेबे मीटिंग थी उसकी। हाँ। अर मीटिंग थी तो बेबे उसने सोची, आज थोड़े ठीक से कपड़े पहर ल्यूं। हाँ। तो बेबे उसने एक पिंक सी साड़ी पहर ली। हाँ। अर हल्का मेकअप कर लिया। हाँ। तो वे वा घणी ए सुथरी लागे थी। हाँ। उसकी सासू नू बोली, हाँ। हे मेरी बेटी, या तो तू घणी ए सुथरी लागे, कदे तेरा टोक लाग जे। हाँ। ले एक तेरा काला टीका कर दूं, आ तो तू घणी ए सुथरी लागे, मेरा बेटा सांझ नै आवैगा नी, राजी हो जाएगा। हाँ। अर लड़े कोनी गा तेरे गैल। हाँ। बेटी, यो तो घणा ही लड़ो पड़ा हो गया, बेरा नी के समझे है। हाँ। जम्मा ही कोनी समझदा बेबे, नू जणु नीचा दिखावे है उसने। हाँ। तो वा नू बोली, आज मैं लेट आऊंगी माँ, अर मन्नै खाणा बणा दिया, हाँ। अर शाम नै आऊं नी, हाँ। तो उन्नै गरम कर करके टेम पर दे दिए। हाँ। अर मन्नै उसका 10 भी बजे शाम नै। हाँ। बोला, ठीक है बेटी, दे दूंगी, तू चल। आया बेबे, वो तो ऑफिस में तै भड़कदा। हाँ। नू बोल्या, श्वेती कहाँ गई? बोल्या, बेटा, वा तो ऑफिस में तै कोनी आई है। हाँ। इब लग के करे है? हाँ। टाइम तो 6 बजे लगा है। हाँ। बेटा, उसकी आज मीटिंग है, वा कह के गई है, खाणा बणा दिया। हाँ। अर मैं लेट आऊंगी मम्मी, तू गरम करके दे दिए। नू बोल्या, हाँ है मीटिंग। उड़ै छोरियां बैठी होगी, हाँ। उड़ै मजे लेंदी होगी खूबसूरती का, वो सरांदे होंगे, वा मजे लेंदी होगी खूब। हाँ। अर न्यू करदी होगी। तो बेबे, जड़ै उसका है नी समाई ए कोनी हो। हाँ। बेबे, एक दिन उस छोरे का जन्मदिन था। हाँ। जन्मदिन था, हाँ। तो बेबे उसने बढ़िया तो खाणा बणाया। हाँ। अर सारा सौदा, सारी डेकोरेशन अर खूब बेबे, इब जन्मदिन था तो थोड़ी बहुत तैयार भी होगी। हाँ। अर उसने अपने दोस्त बुला रखे सारे। बेबे सारे सराहण लागे, भाई तेरी बहू तो घणी देवता है अर घणी बढ़िया है। हाँ। तेरे तो जमा नू भाग जाग रहे हैं। हाँ। इसी बहू मिल रही है, सारा काम संभाल रही है। तू नू देख ले ना, आजकल तो बाहर खाणा खाण जाए हैं। हाँ। सारा इतनी पढ़ी लिखी भी है, घरां खाणा भी बणा ले है अर सब कुछ कर ले भाई, तू तो न्याल हो गया। तो बेबे उसका कड़ै बर्दाश्त होती, उसका तो भीतरे भीतर आग चसे थी जमा नू। हाँ, न्यू सोची एक सारा क्यों सराहवे हैं? हाँ, क्यों सराहवे हैं? न्यू बोल्या, तन्नै के जरूरत थी संग करण की? हाँ। वो सारे तेरे कानी देखैं थे। हाँ। उन्नै नजर भी कोनी हटाई। हाँ। के तू ब्याह में गई थी? ब्याह में क्यों गई थी? मेरे बेटे की खुशी में पा रे थे मन्ने तो। हाँ। इब में मेरी के गलती है, देखेंगे तो अर सराहेंगे तो। न्यू बता। फिर भी वा चुप रहगी, भई कोई बात नहीं। फिर बेबे वा लेट आई नी। हाँ। अर बेबे और लेट होगी थोड़ी सी। हाँ। बेबे नू फोड़ा, उसकी माँ ने खाणा गरम कर दिया। अर बेबे उन्ने थाली फेंक के मारी, ना खाया हो। हाँ। थाली फेंक के मारी तो हाँ। न्यू बोल्या, और कोई आओ बेबे, उसने फोन करया बीच में। फिर उसने फोन कोन ठाया। कोन ठाया तो बेबे फिर वो आई थोड़ी लेट। हाँ। आई तो बेबे वो तो खूब बड़बड़ावे, अंधेरे में जमा, अंधेर लाइट कर रहा, खूब बड़बड़ान लाग रहा, कुआ किमे फोड़े, कुआ कुछ फोड़े। हाँ। बोली, आएगी बेटी? हाँ, बोले, आएगी मम्मी। बोले, ल्या तेरा खाणा ला दूँ बेटी, गरम करके खा लिए। बोले, ना मम्मी, चाय पी थी मन्ने, और थोड़ी देर में मैं अपना आप खा लूँ मम्मी, मन करेगा तो। हाँ। बोला, ठीक है बेटी, सो जे फिर, कर ले आराम। बेबे या तो गई कमरे में। हाँ। और गई तो बेबे वो तो कसूता ए लाल पीला हो रहा। के करे थी, तन्ने फोन कोन ठाया, तू दोस्तां मस्ती कर रही होगी, तन्ने ओड़े खूब सरांदे होंगे, आज इतने बढ़िया कपड़े पहर के क्यों गई थी? हाँ। ओड़े के तेरे यार देखे थे, मतलब कुछ कुछ है। बेचारी जमा रोवे और जमा रुआ ली बेबे। हाँ। सासू भी सुने बेबे। बेबे जमा न्यू बोली नी तो पड्डा कोन छोड़े। हाँ। सासू गई बे उसका कमरा में। न्यू बोली, बेटी तू मेरे कमरा में चाल आज। हाँ। आज उड़े सोवांगे। हाँ। तो बेबे वो आएगी सासू गैल। हाँ, ले जे, ले जे, मैं भी देख के राजी कोनी। हाँ। मैं भी न्यू सोचूं इसकी कोई रांद कटेगी, तू ले जे आड़े ते। हाँ। मन्ने कोनी जरूरत इसकी। तो बेबे वो आएगी। हाँ। आएगी तो बेबे सासू बहू बतलाई। हाँ। न्यू बोली, उसने बेचारे ने सारी रात विचार करे। हाँ। बहू ने, जब मैं नौकरी छोड़ दूंगी तो सुधरा तो फिर भी कोनी। हाँ। और नौकरी छोड़ दूंगी तो महीना पूरा कोनी होंदा। हाँ। और फिर के भरोसा ही सुधर जेगा, पहले भी इसा ए था। हाँ। सारी रात विचार करे बे उसने। वा सासू न्यू बोली, बेटी तू न्यू कर, तेरी सहेली है नी, तू उसका जा 10-5 दिन। हाँ। इसका आपे आँख हो जाएंगे। हाँ। तो बेबे वा चली गई, सहेली का चली गई, उसने बिना बताए। हाँ। तड़कन उठे, श्वेती चा दे दे ने, श्वेती मेरा नाश्ता दे दे, श्वेती मेरे कपड़े दे दे। हाँ। श्वेती हो तो बोल दे। हाँ। श्वेती तो जाली। हाँ। वे सारे कमरे टोया, बोल्या, माँ श्वेती कोनी। बोल्या, होगी भाई, देख ले रसोई रसाई में। बोल्या, कोनी माँ, सारे टोह ली मन्ने तो। हाँ। भाई चली गई होगी छोड़ के ना। तैं सान उसका जमा रुआण लग रहा था उसने। हाँ। हद पार कर दी तन्ने भी जमा। तो बेबे ऑफिस में चल्या गया, बालकां ने खाणा खुआ दिया। बेबे 10-5 दिन हो गए, महीना हो गया बेबे, जमा नींद आ गई उसका तो। जमा बेबे माल्ले तो ना तो महीना पूरा हुआ है, हाँ। उनमें खर्चा में। और बेबे माल्ले कपड़े आप जाओ आधी आण, वो माँ को तो धुआं तो धुआं नहीं, कोन धुआं। हाँ। और बेबे नुए बालक माल्ले कपड़े जाऊं। ओ फिर कहण लागे उसके ऑफिस आले, हाँ। बोला, तू इसा आया तो कोनी करदा, तू तो इसा हो जणु कागज चुगणांदा हो। हाँ। तो नौकरी का कोई नुए कोनी, ऑफिस में इसा नहीं आवेगा। हाँ। साफ सुथरे कपड़े पहर के आया कर। बोला, देखी तेरी हालत की हो रही है। हाँ। पहले तो इसा कोनी था, तू भी इसा क्यां तै हो रहा है? हाँ। तो वे कुछ नहीं बोलता। लिकड़ गए वे, न्यू करदे करदे महीना लिकड़ गया बेबे, जम्मा उसका तो नींद आएगी। हाँ। फिर एक दिन हाँ। सारे घर में न्यू बोले, बालक रोण लागे, उदास बैठे थे। हाँ। मेरी माँ कित गई, कद आओगी पापा? बोला, बेरा नहीं बेटा, कड़े गई, कद आओगी? जै तेरी माँ मिल जे नी, तो मैं कदे नहीं छोह में आऊँ। हाँ। मैं अपना आप ने खूब सुधारूँ फिर। न्यू बोल्या, हाँ, न्यू बोल्या, भाई मिल तो जाएगी। हाँ। जब तू ठीक रहेगा तो। न्यू बोल्या, मैं तन्ने बेरा, हाँ, बोल्या, बेरा भाई, मन्ने उसकी अपनी सहेली का जा रही है। हाँ। बोल्या, तन्ने पहले कोनी बताई? हाँ। बोल्या, तू पहले मेरी सुणे है? हाँ। तन्ने कहा करदा, मैं देख के राजी कोनी, फिर वा लिकड़ गई। हाँ। न्यू बोली, देख के राजी कोनी तो मैं के करूंगी आड़े रह के ने? हाँ। गई बेबे, गई तो बेबे फिर बेचारी का याद तो उसका आया ही करदे बालक जम्मा। तो बेबे वो छोरा भी न्यू रोवे छोटना। फिर वो बालक न्यू बोले, पापा, चाल मेरी मम्मी ने ल्यावांगे। हाँ। अर हम भी चाल लांगे। हाँ। न्यू बोला, ठीक है भाई, चालो। भाई, तेरी मम्मी ने ल्याऊंगा, चाहे मन्ने उसके पाँव पकड़ने आइयो। तो बोले, हाँ, ठीक सै। चले गए बेबे, इन्हें तो खुड़काए उस फ्रेंड के कुआड़। हाँ। कुआड़ खुड़काए तो बेबे दिखे उसने तो बालक, उसने तो बालक चेप लिए अपने जाते जाते। चेप लिए तो उसकी फ्रेंड ने न्यू बोल्या, ओ, मैं अंदर आ सकूं हूँ? न्यू बोली, हाँ, आ सके, क्यों नहीं आ सकता जी। बेबे अंदर बैठ गए। उन देख्या बेबे बाळकां नू नू प्यार। अर वा तो बे कुआ माथा चूमे, कुआ बाळकां नू नू प्यार करे, अर बेबे अटप अटप आंसू पड़े। हाँ। ओ, तो बेबे देख के वो नजारा रो नीची नाड़ करके नू खड़्या हो गया। नू खड़्या हो गया तो नू बोल्या, तू मन्ने माफ कर दे। हाँ। अर मैं आगे कदे नहीं इसी गलती करूँ। हाँ। नू बोली, के भरोसा गलती कोनी करेगा? हाँ, आगे का हाँ, किधर? कोई भरोसा कोनी बोल्या तेरा। हाँ। ना बोल्या, आगे तने शिकायत आ जे नी, हाँ। तो चाहे तू फेर उल्टी आ जे, मेरे गैल कदे ना रही। हाँ। फेर है नी, ये बाळकां की तेरे बिना म्हारे घर की तो बर्बादी होगी। हाँ। म्हारे नी घर में बचा कुछ। ना तो किमे भाई चीज ठिकाणे पांदी, ना टेम पर खाणा मिलदा, ना धोए धाए लत्ते होंदे, कुछ नहीं होंदा। हाँ, बोल्या, ठीक है। वो तैयार तो थी बेबे। हाँ, नू बोली, ठीक है, चाल पड़ूंगी। और आएगी बेबे, हाँ। आएगी तो बेबे, फेर तो इसा सुधर गया बेबे वो। हाँ। उसने नी जमा कदे कुछ भी कही रे बेबे, इसे खुशी खुशी रहण लाग गए, जमा घर सुरग बन गया। सासू ने बनाई तो बेबे घणा भी शक नहीं करना चाहिए, चाहे ना तो लुगाई ना आदमी पै करना चाहिए, ना आदमी ना लुगाई पै करना चाहिए। बेबे नौकरी करेगी तो लेट भी आओगी, और बखत भी आओगी बे, उसकी के घर की सरकार है? का तो कराओ है ना, घरां बैठा लो फिर। अरे बेबे, सासुआं ने न्यू हो तो साथ देना चाहिए। ना बे, सासू ने तो इसा साथ दिया बेबे, माँ भी कोन देवे। अर इसी इसी सासू तो सबकी हो बे, उसका सारा तो उसका टाइम पास हो गया। राम राम बेबे। उजड़्या घर बस गया उसका सारा। हाँ, तो उजड़्या घर बस गया बेबे। इसी सासू होनी तो बेड़ा पार हो जाए।